ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज फेर आकाशवाणी ले करिन मन की बात। किहिन जी-20 शिखर सम्मेलन के दौरान घोषित भारत मध्य पूर्व यूरोप आर्थिक गलियारा अवइया सैकड़ों बछर बर बनही विश्व व्यापार के आधार। भारत म स्वतंत्रता के लड़ई म शहीद होए गुमनाम नायक अउ शहीद मन ल श्रद्धांजलि दे बर राज्य के सबो स्कूल म वीर गाथा अउ मेरी माटी मेरा देश कार्यक्रम के होही आयोजन। अउ भारतीय जनता पार्टी के दंतेवाड़ा ले शुरू होए पहली परिवर्तन यात्रा आज रायपुर जिला के आरंग अउ जशपुर ले शुरू होए दूसरइया परिवर्तन यात्रा जैजैपुर पहुंचिस। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि जी-20 शिखर सम्मेलन के दौरान अफ्रीकी संघ ला समूह के पूर्ण सदस्य बनाए जाए म भारत ह अपन अगुवाई क्षमता ला सिद्ध करे हे। आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म आज श्री मोदी ह किहिन कि शिखर सम्मेलन के दौरान घोषित भारत मध्य पूर्व यूरोप आर्थिक गलियारा अवइया सैकड़ों बछर बर विश्व व्यापार के आधार बनही। ओमन ये गलियारा के तुलना सिल्क रूट ले करिन, जउन भारत के समृद्ध काल म व्यवसाय अउ व्यापार के प्रमुख माध्यम रिहिस। श्री मोदी ह जी-20 के संग भारत के युवा शक्ति के जुड़ाव ऊपर विशेष गोठ किहिन। ओमन किहिन कि जी-20 यूनिवर्सिटी कनेक्ट प्रोग्राम दिल्ली म होवइया हे। ये कार्यक्रम के माध्यम ले देश भर के विश्वविद्यालय के लाखों विद्यार्थी एक दूसर ले जुड़ही। प्रधानमंत्री ह कॉलेज के छात्र मन ले किहिन कि 26 सितंबर के ये कार्यक्रम ल देखंय अउ एखर ले जुड़ंय। प्रधानमंत्री ह खुशी जतावत किहिन कि भारत म विश्व विरासत जगह मन के संख्या सरलग बाढ़त हे। चंद्रयान 3 के चंद्रमा म उतरई ह देश बर बड़का उपलब्धि हे। ओमन चंद्रयान 3 महाक्विज के घलो गोठ करिन। श्री मोदी ह गांधी जयंती के मउका म खादी ले बने जिनिस बिसाए के आग्रह करिन हे। उहें, प्रधानमंत्री ह श्रोता मन ल तिहार मन के शुभकामना देवत स्थानीय जिनिस बिसाए के मंतर ल घलो सोरियाइन हे। भारत म स्वतंत्रता के लड़ई म शहीद होए गुमनाम नायक अउ शहीद मन ल श्रद्धांजलि दे बर राज्य के सबो स्कूल म वीर गाथा अउ मेरी माटी मेरा देश ले जुड़े आने-आने कार्यक्रम के आयोजन करे जाही। ये कार्यक्रम के उद्देश्य स्कूली लइका मन ल वीर सपूत मन के जिनगी ले परिचित कराना हे। ये कार्यक्रम के माध्यम ले गांव-गांव ले माटी सकेल के कलश यात्रा के माध्यम ले दिल्ली भेजे जाही। ये माटी के उपयोग दिल्ली म अमृत वाटिका उद्यान बनाए बर करे जाही। मेरी माटी मेरा देश कार्यक्रम के पहली चरण के तहत शामिल गतिविधि मन म अपन क्षेत्र के वीर सेनानी मन के स्मारक बना के उंखर स्मरण करना, स्वतंत्रता संग्राम सेनानी अउ उंखर परिवार के सदस्य मन ल सम्मानित करना हे। समुदाय के संग आने कार्यक्रम के आयोजन होही, जिहां राष्ट्रगान अउ झंडा वंदन करे जाही। सबो सरकारी, निजी अउ अनुदान प्राप्त स्कूल मन म लइका मन के माध्यम ले प्रभात फेरी निकाले जाही। एखर अलावा खेलकूद, गेड़ी दउड़ अउ नाटक जइसन आयोजन घलो होही। संगे संग स्वतंत्रता आंदोलन ले जुड़े विषय ऊपर निबंध लेखन, चित्रकला, पोस्टर अउ मूर्तिकला के संग रंगोली स्पर्धा कराए जाही। देशभक्ति गीत, कविता अउ गायन प्रतियोगिता घलो होही। दूसरइया चरण के तहत कलेक्टर के अगुवई म 30 सितंबर के पहिली सबो गांव अउ वार्ड ले माटी सकेले जाही अउ ओला 27 अक्टूबर के पहिली दिल्ली ले जाए बर विकासखंड, जिला अउ राज्य स्तर म इकट्ठा करे जाही। ये कार्यक्रम के तहत भारतीय नागरिक merimatimeradesh.gov.in म जाके प्रतिज्ञा ले सकथें। संगे वेबसाइट म अपन फोटो, जेमा पौधा लगावत रहंय या माटी के दिया धरे रहंय जइसन फोटो अपलोड कर सकथें। अइसे करे म ओमन ल मेरी माटी मेरा देश के नाव ले प्रमाण पत्र घलो मिलही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज छिंदगढ़ म आयोजित कार्यक्रम म शामिल होइन, जिहां मुख्यमंत्री ह 273 करोड़ रुपया ले जादा के लागत ले 137 विकास कारज के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह जिला के 681 प्राथमिक शाला मन म मुख्यमंत्री स्वल्पाहार योजना के शुभारंभ करिन। ये योजना के तहत कक्षा पहली ले पांचवीं तक के लइका मन ला सम्मार के पोहा, मंगल के दलिया, बुधवार के चना फ्राई, बिरस्पत के मूंग दार अउ शुक्रवार के पुलाव बांटे जाही। एखर ले जिला के करीबन 17,000 लइका मन लाभान्वित होही। योजना के तहत स्कूल के रसोईया मन ला 800 रुपया उपराहा प्रोत्साहन राशि दे जाही। ये मौका म मुख्यमंत्री ह स्कूली लइका मन ला टिफिन घलो बांटिन। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह छिंदगढ़ म रेस्ट हाउस निर्माण, तालनार म 30 बिस्तर अस्पताल अउ मनकापाल, किस्टाराम अउ जगरगुंडा के संग बस्तर जिला के पोटानार अउ धुरागांव गुमड़पाल म धान खरीदी केंद्र खोले के घोषणा करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। भारतीय जनता पार्टी के डहर ले जशपुर ले शुरू करे गे दूसरइया परिवर्तन यात्रा जैजैपुरम रिस, जिहां केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह आम सभा ल संबोधित करिन। यात्रा म केंद्रीय रेल राज्य मंत्री राव साहेब पाटिल अउ विधायक बृजमोहन अग्रवाल घलो शामिल होइन। एखर बाद ये परिवर्तन यात्रा सक्ती होवत सरसींवा पहुंचिस। परिवर्तन यात्रा म केंद्रीय सहकारिता राज्य मंत्री बीएल वर्मा घलो शामिल होइन। ये मौका म श्री वर्मा ह सभा ल संबोधित करत किहीन कि यूपीए सरकार के अनुसरण करे के काम राज्य सरकार ह करे हे। एखर सेती छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार घोटाला ऊपर घोटाला करत हे। उहें, नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल अउ विधायक चंद्रदेव राय मन घलो राज्य सरकार ऊपर अवैध वसूली के आरोप लगाइन। एती दंतेवाड़ा ले शुरू होवइया पहली परिवर्तन यात्रा आज रायपुर जिला के आरंग अमरिस। पार्टी के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन ये यात्रा के जोरदार स्वागत करिन। यात्रा म भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव शामिल होइन। सभा ल संबोधित करत श्री साव ह आरोप लगाइन कि राज्य के कांग्रेस सरकार अपराध ल रोके म नाकाम साबित होइस। ओमन किहिन कि ये दरी परिवर्तन होके रइही। परिवर्तन यात्रा म सांसद सुनील सोनी, शिवरतन शर्मा अउ अभनपुर ले भाजपा प्रत्याशी इंद्र कुमार घलो शामिल रिहिन। जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के नेता ऋचा जोगी ह अकलतरा विधानसभा सीट ले चुनई लड़े के घोषणा करिन हे। जांजगीर चांपा जिला के अकलतरा म आयोजित कार्यकर्ता सम्मेलन ल संबोधित करत ऋचा जोगी ह किहिन कि विधानसभा चुनई बर तैयारी शुरू कर दे हे अउ भरोसा जतइन हे कि ओमन ल जनता के आशीर्वाद मिलही। बता दन कि बछर 2018 म अकलतरा विधानसभा सीट ले ऋचा जोगी ह अपन विपक्षी ले 1854 वोट ले हार गे रिहिन। सरगुजा जिला के अंबिकापुर म चार दिवसीय 23वां राज्य स्तरीय शाला खेल प्रतियोगिता के आयोजन करे जावत हे। खाद्य अउ संस्कृति मंत्री अमरजीत भगत ह खेल प्रतियोगिता के शुभारंभ करिन। प्रतियोगिता म पांचों संभाग दुरूग, रायपुर, बस्तर, बिलासपुर अउ सरगुजा संभाग के खिलाड़ी शामिल होवत हें। हर संभाग ले 78 खिलाड़ी के संग कुल 390 खिलाड़ी प्रतियोगिता म हिस्सा लेवत हें। संभाग स्तरीय खेल के विजेता खिलाड़ी राष्ट्रीय स्तर के प्रतियोगिता म प्रदेश के अगुवाई करही। राजभाषा आयोग के डहार ले राजधानी रायपुर म दू दिवसीय सातवां प्रांतीय सम्मेलन के आयोजन करे गीस। ये मौका म कार्यक्रम ल संबोधित करत नगरीय प्रशासन मंत्री शिव डहरिया ह किहीन कि राज्य सरकार छत्तीसगढ़ के संस्कृति अउ परंपरा ल आगू बढ़ाय के कारज करत हे। ओमन किहीन कि छत्तीसगढ़ म प्रतिभा के कमी नइ हे, अइसन प्रतिभा मन ल मौका मिले ले राज्य के एक अलग चिन्हारी होही। ये मौका म छत्तीसगढ़ राजभाषा आयोग के सचिव डॉक्टर अनिल भतपहरी ह बतइन कि छत्तीसगढ़ी भाषा ल आठवीं अनुसूची म शामिल कराय के उदिम जारी हे। छत्तीसगढ़ी भाषा के मानकीकरण करे जावत हे। ओमन बतइन कि छत्तीसगढ़ी ल प्रदेश के पहली ले पांचवीं तक स्कूली पाठ्यक्रम म शामिल करे के प्रक्रिया चलत हे। संगे बस्तर अउ सरगुजा संभाग म स्थानीय बोली मन ल पाठ्यक्रम म शामिल करे के कार्यवाही चलत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज फेर आकाशवाणी ले करिन मन की बात। किहिन जी20 शिखर सम्मेलन के दौरान घोषित भारत मध्य पूर्व यूरोप आर्थिक गलियारा अवइया सैकड़ों बछर बर बनही विश्व व्यापार के आधार। भारत म स्वतंत्रता के लड़ई म शहीद होय गुमनाम नायक अउ शहीद मन ल श्रद्धांजलि दे बर राज्य के सबो स्कूल म वीर गाथा अउ मेरी माटी मेरा देश कार्यक्रम के होही आयोजन। अउ भारतीय जनता पार्टी के दंतेवाड़ा ले शुरू होय पहली परिवर्तन यात्रा आज रायपुर जिला के आरंग अउ जशपुर ले शुरू दूसरइया परिवर्तन यात्रा पहुंचिस जैजैपुर। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।